हो, दिन तो कणो ही ऊंधो। हूँ इतनी मोड़ी उठी, मेरे रोज स्कूल जाणो, कई ठा कणो ही हंदियो हुई ऊ दिन। ओहो, ए दिन अजी तो ही पड़ी है। मैं जाऊँ कणो ही उठन हंदियो हुईला। हूँ ये दिन टेम माथे उठन परा संभालूँ। नी जणी और मोड़ो हुगो तो मारसा ठोक। रोसा, ए बोना, स्कूल को जाणो, उठो का? ने शर्माओ, शर्म बायरो, कई शर्म करो, मोड़ो कितो होयो है। तने ठा कोनी स्कूल जाणो, टेम माथे उठन हमजाया करो, ढीलो करावणो काम मत रिया। अरे रे रोसा, आज दिन कणो ही ऊग्यो, अबोर आज मोड़ो होगो, फटाफट उठ जाओ, हम जाओ, नी जण मारसा अबोर डंडा ठोक। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ओ कई, एक तो मैं यो नीला किना ऊपर मारी धक्का ठोकन गया। मने लागे डंडा खाऊं खाऊं करे। हूँ ये करूँ, टेम माथे कसरो काढ दूँ, पछे यो सा नाश्तो करा दूँ। टेम माथे स्कूल बदे कर। अब नैना फटाफट सा लिया है। बोना कई हो, सा नी आई जब तू तो मुंडो उतारन दे। ओए माँ। बोना, ए बोना, कई हो रे, बोले कनी? एड़ो कई थोड़ी सा री मोड़ो गोन का रोण को। ए नैना फटाफट सा लावे कन। बोनो रोण को गो, गळो पड़े। ए रोसा, एड़ो सा रो मारे कई गळो को पड़े नी। मने मारे धोळी भाई री याद आ गई। अच्छा। वो अपोरे हाथे स्कूल हमतो, वो अपोरे हाथे स्कूल हालतो। आपे केड़ा हाथे रमता, केड़ा कूदता, केड़ा खुशी हूँ रहता। बात तो सही है। रोसा, आपरो धोळी भाई संसार छोड़न गयो परो। मने धोळी भाई बिनु एक पल ही नी रहीजे। बोना, माऊ ही को रहीजे न, पर करो कई? बोना रोसा, हूँ तो सा लिया, फटाफट सा नाश्तो करने स्कूल जाता रो। बोना रोसा, हूँ तो नाश्तो लिया, फटाक दे नाश्तो करन टेम माथे स्कूल जाता रो। नी जण थारो बड़ मोड़ होलो जाई। ना, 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 आज मैं नाश्तो को करो ना, पासा घर आन नीज कह रो, नाश्तो नी पारो भेळो ही। मोर रोणो घणो गो ए भड़ो जाई। वे, वे, बोना। अरे बोना, कई हेठो कीकर पड़ियो? बोना। अरे मार भाई बोना रे कई हियो रे, बोनो हेठो पड़ गो। बोना बोले कनी, थारे कई हियो? ए बोना, बोना, ए बोना, बोले कन रे, थने मारी सोगन है, बोल बोना। बोना, थारे कई हुयो तो, तू यूं कीकर हेठो पड़ गो? अरे रोसा, हूँ थने कई बताऊं, मने मारो भाई धोळी री याद आवे, मने घणियार याद आई, पसे मने टेंशन हुई, पसे मने चक्कर आ गो, हेठो पड़ो। मने कई याद नी, पसे कई हुयो, पसे कई नी हुयो। बोना, ए तो होस मती कर, धोळी भाई गी परो अन पासो नी आवे। मने घणी याद आवे, कई करो पर मो दिमाग माथे तो जोर नी देण। हमार होस करने, टेंशन करने, धोळी भाई पासो आतो होस ही करो, टेंशन ही करो। बात तो सही है। पण कई करो बोना, धोळी भाई री उम्र इतनी लिखी थी भगवान, इनु बतो राखणो अपोरे हाथ नी। हम बोना, मारी तो एक ही बात है, अब करो तो भगवान जी ने प्रार्थना करो कि धोळी भाई री आत्मा ने शांति दे। भली तू कई के रोसा, मैं मारे धोळी भाई बिन नी रह सकूं। मने मारे धोळी भाई री याद आवे। मने इन संसार नफरत हो गयो है रोसा। हूँ बैठो रहूं जणो ही मने धोळी भाई री याद आवे, मने टेंशन हो जावे। हूँ काई करूँ रोसा, अपोरे धोली भाई अपोरी कित्ती राखी है। हूँ दिल मूं दिमाग मूं बाहर निकाल ही नी सकूँ। मारा धोलिया भाई, प्लीज तू वापिस आ जा, मने थारी बहुत याद आवे। अरे बोना, हमें थू यूं मत कर, फटाफट स्कूल हालो। अन मार साहब ठोक जको नारा, अन थू टेंशन कर नारी। बात तो सही है। ना रोसा, आज मांगू स्कूल नी हालीजे। मने इतनी टेंशन होयड़ी है, मने तो मरण नो ही मन करे। मारे तो इतो मन करे, हूँ हाथों हाथ पाई खा परो, धोली गुट जाऊं परो। ना बोना, एड़ा ऊंधा काम नी करना, नी एड़ी ऊंधी होच राख। मार भार में एक भोपो, अब उण कन हालो। धोली रास ने प्रार्थना ही करो, जब उण आत्मा ने शांति मिल जाए, अन थार दिमाग की ठई मात आ जाए। और रोसा, एड़ो कोई भोपो है तो हालो कनी, मार दिल अन दिमाग की ठई मात आ जाए, धोली भाई आत्मा ने शांति मिल जाए। हाँ तो बोना, आपे हालो, भुड़कू बा भोपे कन हालो। हाँ, हालो। चलो। भुड़कू बा, राम राम। राम राम बच्चो, बोलो क्या प्रॉब्लम है आपरे? प्रॉब्लम तो काई बताऊं भोपो जी, मैं थाने, मार भाई बोने धोली भाई री याद घणी आवे। ओ धोलियो तो ईज है जो कैंसर री जंग लड़ते लड़ते हार गयो तो। हाँ भोपो जी, ओ धोलियो मार भाई तो, पण काई करो, संसार छोड़न गी परो। ऊ धोलियो एक बहुत बढ़िया इंसान तो, इंसान काई, ऊ भगवान तो भगवान, पूरी संसार ने आपरो बणान गी परो। तो बताओ, हूँ थोरी इनमें काई मदद करूँ? भोपा जी, मदद तो मोरे थोरूं आ ई चाहिजे, मोर धोली भाई रास्ते थे बढ़िया हवन करो, ताकि मोर भाई धोली री आत्मा ने शांति मिल सके। अन ओई मोर भाई है बोनो, इनी दिमाग थोड़ो ठई मात को रे, इन आस्ते हवन कर दो, ताकि दिमाग इन ठई मात आ जावे। ओई घणो होच करे, टेंशन करे। बेफिक्र रहो बच्चो, मैं धोली री आत्मा शांति रास्ते हवन जरूर करूला। और इन भाई दिमाग ठई मात आवे, उण आस्ते हवन जरूर करूला। अच्छा। और घर में सब कुछ सुख शांति हो जाए, सब कुछ बढ़िया हो जाए, थे टेंशन मत लो। पण धन्यवाद भोपा जी, मने थोर मात विश्वास है, जण मैं 300 किलोमीटर पैदल आया हूँ। खुश रहो बच्चो, हमें थे जा सको, मैं थोरो काम कर देऊँ। ठीक है भुड़कू बा भोपा जी, भगवान थोरो ही भलो करे। सदैव खुश रहो।